ये बेटा, टचकार ले। बेटा, वो हमने भेजे थे लहंगा चुन्नी, वो पहर ले, और लीली साड़ी क्यों बांधी है? वो छोटे रह गए थोड़े से, जा करके ऊंचा घणा करवा दिया। फिर ये लीली साड़ी पे इसने थमने भेजी थी, वो लाल चुंदड़ी ओढ़ ली। चल कोई बात ना, ठीक सै, आगे ध्यान राखिए, हैं? दे दो जी, ले ले बेटा। बाबू, तुम वो बात इब्बे कर लियो जो कहो थे, भाई पढ़ाई रह रही है इसकी, ब्याह का तकाजा ना करेंगे। हाँ जी, मैं न्यू सोचूं था, ब्याह के दिव्या तो चली जागी, अर गुंजन ने एक साल पाछे भेज द्यां तो। ठीक सै, कोई आंट कोनी, पाछे भेज दियो। वो पढ़ाई पूरी हो जाएगी जी। तम किसे प्रकार की भड़क ना ल्यो। जो बात अपनी पहली होई थी ना, रिश्ता होण तै पहली, वो मन्ने सारी खोल कर ली। मन्ने जिस तरह तू कहेगा, न्यू मानांगे, अगले भी राजी, हम भी राजी। ना, जे न्यू कहंदे हो ना, भाई उड़ै पढ़ा लो, तो हम पढ़ा भी ल्यांगे। उड़ै किस तरह पढ़ा लोगे जी? 50 किलोमीटर आपका गाम पड़ा है। आड़ै कॉलेज में एडमिशन हो रहा है, 2 साल हो गए जांदी ने। मैं न्यू सोचूं था, इतनी दूर तक कुकर आओ जाओगी या? अरे ताई, साल जांदी के बार लागे हैं, गिनती के दिन हो हैं। ठीक सै, कोई बात ना। और बरात 50 एक आदमी ल्याइयो जी, ज्यादा मेरा ब्योंत कोनी। कोई बात ना जी, और कम कर देंगे। ना ना, इतना तो कर दूंगा मैं। आपने दुख दे के हम राजी कोनी कती भी। देखो जी, सारी बात मैंने आपका आगे बता दी थी। कोई बात मेरा ब्योंत सै उसा, उसतै ज्यादा करूंगा मैं। ठीक सै जी। और कोई छोटी मोटी मांग तांग हो, आप बता दियो। किम्मे मांग तांग कोनी, आज तक इनका घर परिवार में किसे ने मांग कोनी करी है। तन्ने तो ये बताई? अलग चल लेंगे के? ए संदीप, बताई कोनी के? मन्ने सारी बता दी थी, फिर भी वा बात सै। हाँ। टेंशन में रह जा आदमी, तो कोनी याद रहे। ना ना जी, कोई मांग कोनी। एक बात और जी। हाँ जी, बोलो। इसका थोड़ा चंचल मन है, किम्मे गलती सलती कर दे ना, तो कह के काम करवा लियो। कोई बात ना, बालक सै। न्यू दिल की साफ सै या। इबे घणा टेम पड़्या है, इबे क्यों भड़क लेना रहे हो? जिस दिन जाओगी उस दिन बता दियो ये बात है, आज ये बताओगे क्या सारी? ठीक है संदीप। बताना मेरा साल और छोड़ देंगे इसने, आप और समझा दियो। ठीक सै। अरे वो तो या मतलब ना लो थारा करण आली सै, अर या चली जाए फिर जिम्मेवारी इस पे पड़ जाएगी, आपे समझदार हो जाएगी या। या बात भी ठीक कहो। हाँ। चलो बेटी, रोटी पानी का करो, आ जाओ। चल संदीप। बेटा, गोद भर आई, बालक सुथरे सैं जमा ए, पर ब्योंत कोनी उनका। ब्योंत तै आपने के लेणा माँ, अपणा काम तो अपणा चालेगा, उन तै थोड़ी है। अरे ऊं भी अपने के कमी सै, सारी चीजां की मौज सै। माँ। हाँ। भाई का ही कर दो ब्याह, मैं तो कोनी कराऊँ इबे। तो इबे के हो गया? अर क्यों कोनी करावे? ब्याह तो करना पड़ेगा बेटा। पहला मैं पढ़ लिख के अर नौकरी लागूंगा माँ, पाछे कराऊँ ब्याह। बेटा, ब्याह दोनों का इकट्ठा होगा, पर इब छोटली भी कोनी आवे, इतने तेरी भी पढ़ाई पूरी हो जाएगी, तू लाग जिए नौकरी। तो पढ़ाई ने के वा किताब पाड़ेगी इसकी, पढ़ी जागा, वा के कहो बेचारी। ना तो वो एक साल कोनी घालना भाई छोटी ने, पाछे घाल लेंगे, पढ़ा है वा भी। भाई तन्ने ही बेरा, ब्याह पाछे फिर पढ़्या कोन जा। क्यां तै कोन पढ़्या जा भाई? इब न्यू है, पढ़ लिख के सुथरी नौकरी लाग जा, पाछे कर दो ब्याह माँ मेरा। अरे उस सोनू ने देख ले, चाचा आला ने, ब्याह होया पाछे दो नौकरी बदल ली। अर कितने दिन हो गए तन्ने नौकरी देखदी आणी, के बेरा उसका भाग तै मिले जा। तो भाई थम औरां की क्यों सोचो हो, मेरी सोच लो ना माँ। औरां क्यों सोचो, मेरी सोच लो। तेरी ए सोचांगे, औरां की हमने क्यां सोचनी सै? तो भाई गिणान लाग रहा, बोले ब्याह होया पाछे दो दो नौकरी बदल ली, के बेरा किसके के क्यों है? बेटा। मन्ने नौकरी लाग जाण दो और फिर कर दो ब्याह, इबे के तावळ थी? फिर वा के आई बैठी सै इबे, अक आंदे तेरे गल में घाल दी। यो तो एक के रट पकड़ रहा है, के बात, बाबा बनेगा? न्यू रही गई तो बाबा ही बन जाऊंगा भाई। भाई। तम पढ़ण तो द्यो कोनी। मेरी बात सुन ले, अगले का इतना ब्योंत कोनी, दो दो बै ब्याह कर देंगे वह, ठीक सै, अगले खर्चा में खर्चा काटेंगे। तो फिर माँ ना ब्योंत था तो एक का करया और भाई का, मन्ने के हाँ भरी थी, कही थी मन्ने के। समझा दे इसने राजवीर। मैं के समझाऊं माँ, बावला हो रहा है तो। जब म्हारी नाक पे माखी कोनी बैठण देंदा। अरे इसा पढ़णिया देख्या नै, हफ्ता में दो-दो दिन तो छुट्टी मारे है तू, के पढ़े है तू? तो दो-दो दिन की छुट्टी रहे है भाई कोचिंग सेंटर की। तो एक बात, छुट्टी वाला दिन भी चले जा के? इब मेरी बेइज्जती कराओगा के? नाटूंगी तो, हैं? अरे इसा कौन सा कोचिंग सेंटर है, हफ्ता में 2 दिन की छुट्टी रहे है? अरे कोचिंग सेंटर की तो होली दिवाली की छुट्टी कोनी होवे। ले राखे आपकी ढाल लंजू पंजू सेंटर में। ठीक सै भाई, थामने मेरी बात तो माननी कोनी माँ, कर लो किमे करो। देख, तू नाश फैला के गया है, देख ले। यो छो ए मरवाओगा इसने एक दिन। पागल सा, न्यू कोनी दिखदा ना भाई, ठीक सै म्हारे सिर पर बाप कोनी रहा, हम अपना काम काढ लेंगे। तो यो के बालक रह रहा माँ? कौन समझावे बेटा इसने, के करूं मैं? समझा दिए इसने, कदे पाछे फिर एन टेन करे ना, इसा है यो, आगे बेइज्जती करा देगा। हाँ, करा देगा, मेरी जबान है, न्यू कुकर करवा देगा। ठीक सै। बाबू, मैं आपने नाटी थी ना, क्यां तै गोद भराई कराई है, अर तमने तो मेरे तै न्यू भी ना बताई कि मेरा रिश्ता तय कर दिया। मुंह ठा कै वा लुगाई आगी अर गोद भरगी। इसमें के बड़ी बात है बेटी, किसकी बेटी घर नै रही है? अर सारी बात मन्नै दिव्या ती बता दी थी। बढ़िया नौकरी करे है प्राइवेट छोरा, मौज मारेगी। बाबू, बात मौज की कोन्या। मेरी भी जिंदगी होगी, मेरे भी कुछ सपने होंगे। मैं न्यू सोचूं थी पढ़ लिख के अपने पैरां पर खड़ी होंगी। वो काली कलूटी के ऊपर तन्नै मेरा रिश्ता किसी और गेला कर दिया। तू किसी बात करण लाग रही है? तेरी भाण है अर वा भी बड्डी। हाँ तो वा बड्डी है, उसके चक्कर में मन्नै क्यों फंसाण लाग रहा है बाबू? फंसाणा के है? दोनों भाण कट्ठी रहोगी, एक दूसरे के लिए प्रेम तै अपना जीवन बिताओगी, अर तू किते और चली गई। यो तेरा चंचल मन है ना, उलाहने दुआओगा मन्नै, जिद दिव्या के लिए तेरा रिश्ता करा है। फूट गए बाबू, मैं तो कह कह के छिक ली, पर तन्नै कदे मेरी बात नहीं माननी अर ना मेरे ऊपर भरोसा करना। एक बात बता, तेरे आगे मैंने उनतै बात करी थी ना कि मेरी छोरी आगे पढ़ेगी, तो पढ़ लिए, दिक्कत के है? सब ए कह्या करैं बाबू, पढ़ा देंगे, लिखा देंगे, उड़ै जाके मेरी बिरान माटी हो जाएगी, काम में लपेट देंगे। तो बेटी, काम करण तै कोई माड़ा हो के? अर हर लुगाई नै, हर छोरी नै अपना घर का काम तो करणा ही पड़े है। या कौन सी नई रिवाज सै? नई रिवाज ना बाबू, दिव्या नै कढ़वाई है। ये जो कानाफूसी करे है ना, ये या करण लाग रही है। इसका सुहाण तो कोनी। या न्यू सोचे है कि मैं तो उड़ै बैठ कर आराम तै ऐश करूं और बेबे नै धंधा करवाए जाऊं। वाह भाई वाह, तेरे बारे में इतनी चिंता करे है अर माँ की ढाल प्यार करे है तेरे तै वा। रहण दो, कहण की बात होए है। तन्नै हमेशा वा गलत लागी जा है। वो जितनी समझदार बन जाएगी ना, तो तेरी जिंदगी संवर जाएगी। ये जोड़े बाबू कोणियां तक हाथ, मन्नै उस जितनी समझदार कोन्या बनना, अर ना मन्नै रहना उसकी गैला। कोई बात नहीं, मैं दिव्या नै समझा दूंगा, ज्यादा ना कहा कर इसनै, ठीक सै? देख रूसगी। ताई, किस तरह बुलाया था फोन करके, के भाई घर नै आइए एक बार? बेटा, न्यू कहूँ थी, ब्याह भी कढ़वा ले, कह दे उननै। ब्याह मैं कौन सा पंडित जी हूँ, ले मैं काढ दूंगा। वो तो काम थारा है, मन्नै रिश्ता करवा दिया, ठीक सै। इब सारे काम मेरे ऊपर थोपोगे के? के बात है? बिचौला तो बरात तक रहा करे भाई। फिर मैं नाटदा कोनी बरात तक, मैं 2 दिन पाछे भी रह जाऊंगा। पर यो काम तो थारा सै, अगल्यां का सै, फोन पे बतला लियो। चल ठीक सै, मैं न्यू कहूँ थी, एक बात और थी। हाँ बोल। छोटला छोरा नाटै है। नाटै है, बावली हो रही है के? इब गोद भी भर दी, अर इब नाटै है, पहली कोनी नाट्या, कित जा रही थी तू और कित जा रहा था? मैं तो आड़े थी अर वो भी आड़े था। न्यू कह, माँ मैं ब्याह कोनी करवाऊं, मैं तो पढ़ लिख के नौकरी लागूंगा जिब ब्याह करवाऊंगा। फिर अगले न्यू कोनी कहंदे, ना पढ़ी अर ना नौकरी लागी ब्याह पाछे। अगले तो राजी होंगे, ले छोरी नै सुख मिल जाएगा। ठीक सै भाई, समझाऊंगी, अगर मान गया तो ठीक सै, अर नहीं तो अगले के कानां में तो घाल ए दिए एक बार। कानां में घाल दे, गाम राम नै न्यू बेरा दोनों छोरियां की गोद भर दी, फिर एक की टाला होगी तो तड़के गाम वाले वो छोरी में कमी काढेंगे, न्यू तो मैं भी भुंडा अच्छा हो जाऊंगा। के करूँ तो एक बात बता, बालक सिर पे के जाण लाग जा है ना, जब माँ बाप की मर हो जा है। समझा दे ठीक सै, न्यू दे भाई उरै अपनी बेइज्जती, न्यू ना अगले की बेइज्जती, अर तेरे में भी सौ कमी काढेंगे लोग। इस ब्याह में के बेरा अगला हाँ भर ले। चल ठीक सै, फिर मैं बात कर लूंगी, और के करूं? बात करके मन्नै पक्के बता दियो, ठीक सै? और किमे इसके मन में हो, कोई मोटरसाइकिल गाड़ी की, तो आप ही बूझ लिए, कदे ज्यादा नाटदा हो। अरे भाई नहीं, ये चीज कोनी ना क्याहें की भी। म्हारे घर में डिमांड ए कोनी, जब मैं नाटगी इन चीजां नै। आ कोनी डिमांड म्हारे, को मोटरसाइकिल की जरूरत ना, को गाड़ी की जरूरत ना। जब तन्ने मेरे ती कही थी ना, रिश्ता करवा दे, म्हारा रिश्ता तो मेरे हाथ में है, पर थारे घरक्यां तै बूझ लिए। जब राजी थे, जब तन्ने मेरे ती कही थी। राजी सैं, बड़ला बेटा तै बात होई थी, जब छोटला तै कोनी होई थी, छोटला तै ही बताई सै मन्ने। हे राम, जब घर के मुझसे राजी नहीं हो, तो फिर वो काम करना जरूरी है के? दो तो हम राजी, एक रूस्या बैठा कूण में। बेटा, न्यू कहा करै, एक बालक हो जाया करै, और बस इसे बात की जिद्दी कर रहा है वो। अक मैं नौकरी लागूंगा पढ़ के ना, और फिर ब्याह कर दिए, मैं कोनी नाटूं। अर जब नौकरी नहीं लाग्या, फिर कित तै बन्नो आ जाएगी उसके? कौन समझा बेटा? उसकी बात बड्डी कर ले। मैं राजवीर नै कहूंगी, समझा देगा वो। रिश्तेदारां नै बुला के समझा दे, ठीक सै? नू तो मेरा मामा नै बुला ले, मान जाएगा। ये गुड्डा गुड्डिया का खेल कोनी, ठीक सै? उसे नै बुलाऊंगी, वो ही कहेगा इसनै, जब धमकाओगा ना, जिद मानेगा, नू ऊपर का कोनी जावे। बालक सै, कह दी तो के हो गया, उसके कहणे थोड़ी काम चल रहा है। के बेरा किसने भुका दिया होगा? वो तो के बतावां, कॉलेज में जा है बालक, तन्ने बेरा तो सै, सत्ती जाणी आणी ऐसी बात करया करें। अर सुहाण कोनी होगी के बेरा किसे के। ब्याह में को थोड़ा सा ताना मार देना, ओड़े रिश्ता टूट जाया करे। इसने कह दी होगी किसे ती, यो भुकेल है थारा। बस, ठीक सै। उनने की मान गया होगा। के बना के ल्याऊं तेरे खातर? चाय पीऊगा के ठंडा पीऊगा? ताई नू करे, गिलास पानी का ल्या दे सीळा का, मैं तो पानी पी लूंगा। ठीक सै बेटा। यो सारा खा लिया मैंने, थोड़ा सा रह रहा, खाओगी के? तीन बार बूझ ली, नाटन लाग रही तू। ऐसा क्या आ रहा है इस फोन में? हर बात बतानी तेरे तै जरूरी है के? तेरी बड्डी भाण हूँ और 10 बार कह दी, मुंह संभाल के बात कर लिया कर मेरे। माँ कोनी मेरी, बाण सै, तो बाण बण के रह। माँ तो मेरे भी कोनी, और जब तेरी खातर तो बड्डी भाण भी माँ बरोबर है। आगी समझ में? दिव्या, बहाने ना ढूंढ्या कर लड़न के, आई समझ में? तू ठूस, मन्ने खाण का कोई शौक नहीं, बाहर खा ले। तन्ने मेरे ना बोलण का कद लखण होगा? तड़का ने सासरा में भी जाओगी तो इसे ढाल बिहेवियर तै पेश आओगी के सबकी गैल? के सासरा सासरा लगा रख्या है? बिना ब्याह कराए सरता कोनी के? आप तो मरे मरे गेला मन्ने और डुबाओगी। किस बाप की बेटी उसके घर न रुकी है? और कद लग बोझ बनी रहेगी? कद लग खुआओगा ये बाप तने? एक ना एक दिन तो ब्याह होना है। राजा की बेटी का भी ब्याह हुआ है और ये तो फिर भी गरीब जमींदार है। तो मन्ने कोनी कराना दिव्या ब्याह। और जब बाबू मन्ने बता दे ना कि या मांग भरण खातर आवे है, तो मैं इस लुगाई की बेइज्जती करके ताड़ू है, पर सिर्फ बाप के मारी रहेगी। बाप की मारी रहेगी, मैं भी नुए चुप हूँ। तू एक काम कर, फोन दे। फोन छोड़ मेरा। साची क्यों ना बता दे, मैं फिर कह देगी नू कह मने। छोड़ दे कि मैं ना धरया फोन पे बतलाना, और ना तो बाबू ने कह के इस फोन ने खुसवाऊंगी तेरा। दिव्या, पीट के मानेगी कि नुए मान जाएगी? वाह, तू हाथ बिठा देगी मेरे ऊपर? ठा ए दिया जड़े कह दिया तो। शर्म तो कोनी आई होगी। यही संस्कार दे रखे बाबू ने ना। अरे क्यों इसकी बेइज्जती करवाने पे तुल रही है? मेरी लाइफ, मैं किम्मे करूं। तेरी लाइफ इंटरफेयर ना करया कर, आई समझ में? अरे ओ, मेरी बात सुन ले चुपचाप। तेरी लाइफ है ना, जी तन्ने जितने जीना है, ब्याह पीछे जिस ढाल में हम कहांगे ना, उस ढाल चालना तन्ने। एक भी शिकायत आगी ना, मेरी मत सोचिए, उस बाबू के बारे में सोच लिए। वो जीते जी मर जाएगा। और मेरी पहली और आखिरी बार नहीं है तेरी खातर या। बेशक तो चाहे तू रोटी खा चाहे मत खा, तन्ने आदत पड़गी ना बाहर गोलगप्पा खाने की। सब दिन चक चक बाजी करी जाएगी। हेलो। हेलो तो ठीक सै, तन्ने फोन क्यां तै काट दिया था बीच में? अरे वो मेरी बाण बैठी थी मेरे धोरै, कानां ने पका के 1 घंटे का लेक्चर देगा ना। के बात, तेरे धोरै रह सारा दिन वा? आड़े गड्डी रहे, नू देखे जा मैं के करूं, कित बात करूं हूं, ताकि बाबू ने बता सके। धमकी दे बात बात पे, धमकी दे दे के डरावे मने। मैं बेबे ने बता दी, बाबू ने बता दी, नू कर रही है। छोड़ सारी बातां ने, तू नू बता, तू मेरे ते प्यार करे है ना? बहुत घणा प्यार करूं मैं। फिर कितनी ब्याह ब्याह के चक्कर में पड़ रही है? चल थोड़े दिन किते हांड के आवांगे। तेरा दिमाग खराब हो रहा है के? तन्ने तो ब्याह करना कोनी। जब मेरी डोली जागी ना किसे और के घरां, तन्ने जब बेरा पाटेगा। तो यार एकदम थोड़ी होया करे ये काम, मैं कहण लाग रहा जब कर लूंगा। कद कर लेगा? रिश्ता हो गया मेरा। फिर थोड़ा टाइम तो दे दे, रिश्ता ए तो है, ब्याह तो कोनी होया। टाइम दे दे, टाइम दे दे। 3 साल हो गए टाइम देती नै। तो यार, मैं सोचूं नौकरी लाग जाऊं, मेरे पैरां पै खड़ा हो जाऊं, जिब कर लेंगे। इब तन्नै कित लेके जाऊंगा, नू बता। मैं तेरी गेल्यां जिसी भी रखै ना, उस तरह रह लूंगी। भूखी, प्यासी, तिसाई, मन्नै कुछ कोनी चाहिए। मन्नै तो चाहिए सिर्फ तेरा प्यार। यार, तू तो रह लेगी, फिर मेरे पै तू दुखी कोनी देखी जा नै। बस मन्नै थोड़े दिन का और टाइम दे दे, ठीक सै? फिर थोड़े दिन का टाइम? तू छोड़ सारी बातां नै, तू घर नै बात कर ले, आपां 3-4 दिन घूमण चलांगे, ठीक है? ठीक सै। मौसा, उननै ब्याह गुड़वा लिया है, अगला महीना की 15 तारीख का। बेटा, सवेरे फोन आया था मेरे धोरै उनका, अर मैं मेरी तैयारियां में लाग रहा हूँ। मैंने कह दी, कर ल्यो जी। मेरा फर्ज था बताण का, मैं आ गया बताणे। क्यों तड़कै थाम न्यू कहो अर भाई बताई कोनी, खड़े पां क्यूकर करां हम। ना, ना, तेरा तो सही काम है, बिचौला भाई, तेरा फर्ज बणै है। बिचौला तो वाए बात सै, एक पां तो न्यूनै, एक पां न्यूनै, बीच बिचाळै फंस्या रह है। ना संदीप, तन्नै बहुत बढ़िया रिश्ता कराया हो। पर एक काम और कहूँ था मैं थामनै। बता। न्यू देख, सुक्की छोरी देण में तो अच्छा कोनी लगेगा, घणी नहीं करना, एक एक मोटरसाइकिल दे द्यो। संदीप, वो तो नाटैं थे ना भाई, हमनै किम्मे कोनी चाहिए। वो तो नाटैं थे, पर न्यू तो देख, एक छोरा सरकारी नौकरी ला रहा, दूसरा प्राइवेट ला रहा, अर तेरी भी गाम में इज्जत हो जाएगी। कि देख, हनुमान गरीब था, छोरियां ती दो मोटरसाइकिल दिए हैं, ओड़ै भी अगल्यां की वैल्यू बढ़ेगी और छोरियां की भी वैल्यू बढ़ेगी। ठीक सै? बात तो ठीक है। मेरे के और पाँच सात बाळक सैं, ये दो ए छोरी हैं, मेरे भी रिश्तेदार आवैंगे, उननै भी न्यू दिखेगा भाई किमे करया है सही। हाँ, ब्याह में जितना हांगा लगावांगे ना, मेरा के है, खाण पीण पै अर थोड़ा सा सामान बढ़िया दिखा द्यो, उस पै न्यू कोनी दिखै यो के सामान दिया, थोड़ा कोनी दिखेगा, वो घणा दिखेगा। हाँ, मोटरसाइकिल भाई सबनै दिखै गाम राम नै, तेरे तै आगै नै कोई कोनी देखदा। कोई कोनी देखदा, कौन बूझै है? आज पार लिया, तड़कै उड़ै कुणै में पड़्या पावैगा। फिर संदीप, यो तो काम कर देंगे, और किमे मांग तो नहीं उनकी? और किमे मांग कोनी, या भी मन्नै कही है, वो तो नाटैं थे, मैं करवाऊंगा मोटरसाइकिल का जुगाड़। मैं सोच भी रहा था या कि किमे न किमे साधन होणा चाहिए भाई। और है, यो अच्छा लागै दो भाइयां नै, पंचायत में न्यू होगी, देख, मोटरसाइकिल दिए हैं बिदाई के टाइम पै। वो बरात आळा मन्नै तेरे ती बता भी दिया था, 50 के 60, 70 भी हो जाओ। 40 आदमी हैं उनके, 41वाँ कोनी। क्योंकि 100 एक आदमी मेरा कुणबा रिश्तेदार भी हो जाएंगे ना, तो मन्नै 250 आदमी का खाणा बणवाणा है। ओड़ै की भड़क ना ले, बता दीं जो, ओड़ै जिस तरह मैं कहूँगा ना, न्यू होगा। ठीक सै, तू चिंता ना करै, मोटरसाइकिल दुआ देंगे। अर मैं न्यू सोच रहा था, हाँ। वो तेरी मौसी के हार धरया था एक, बटेऊ आळी चैन बणवा दूँ एक एक उनकी। वाह, तेरी सलाह है, तेरा नाम वो होगा। क्यों, मन्नै के करणा है, ले जाणा उन छोरियां नै है, शोभा हो जाएगी थोड़ी ही। बटेऊ ती दे दे के छोरी ती दे दे, बरतणा उन्हें नै है। लगन पर ले जांगा बणवा के, दोनों बटेऊ ती पहरा देंगे। हाँ, या बात बढ़िया है। ठीक सै तो। हाँ, न्यू करै, ये ब्याह की तैयारी कर ले। कई दिन कोनी रह रहे हैं, महीना रह रह्या यो, 2 दिन पाछै न्यू दिखेगा, आगी तारीख, 3 दिन रह गए, 4 दिन रह गए। तो मेरी जाण पिछाण के हलवाई तो कोनी, तू रिश्ते करावै है, कोई है कि नहीं गाम तेरै? हलवाई साहब है तो कौन हलवाई है, सुई गम्मत है। तो ठीक सै, एक काम कर दिए तू। हाँ। तू ठेका ही दवा दिए, क्योंकि म्हारै कोई लेणिया तो कोनी सामान सुमान है। कोई दिक्कत नहीं है, बढ़िया मिठाई बणावैगा, सारा टेंडर ले लेगा वो। हाँ, सारा। न्यू कहंदा टेंट का भी सामान उस पै। भाई, तू सारी चीजां ठेका दवा दे। बस, तन्नै नहीं, वो रोटी आळी की भी करणी किते बात, वो रोटी आळियां नै भी ल्यावैगा। न्यू मैं एकला आदमी कित कित होऊंगा। भड़क ना ले, आज ये तड़कै परसूं तेरी बात करवा दूंगा हलवाई तै टेम काढ के। ठीक सै तू। ठीक सै। तन्नै कह दियो काम पूरा। आ जा तू। माँ, तेरे ये अच्छे काम है के? के कर दिया? करया भी कोनी। वो संदीप भेज दिया उनके घरां। के बोली, हमनै मोटरसाइकिल चाहिए। के फिर गलत कह दी बेटा? क्यां तै, नौकरी लाग रहा है मेरा बेटा, किमे छोटे मोटा साधन तो देण का फर्ज बणै है उनका। या बात पहले कोनी देखी था हमनै। पहले तो न्यू कहो थे अगले ती सुक्की छोरी छोरी चाहिए। कोई ना, फिर ईब कह दी तो ईब के दिक्कत सै, दे देंगे। तो तेरे कान किसने भरे, वा बात बता दे ना। मेरे कान किसने कोनी भरे, मन्नै अपनी मर्जी तै कही सै। तो ईब एकदम तो इसा के हो गया, मोटरसाइकिल चाहिए? पहले तो तू साइकिल नै भी नाटै थी। अरे वो दे देंगे तो के आग लागै सै, के फर्क पड़ेगा उनकै? तू किसी बावली बात करै माँ, अपणे क्यां ए चीज की कमी सै? भगवान का दिया सब किमे सै अर सारी चीजां की मौज रही, फिर भी उनका धन पै नीत दिखावांगे के आपां? भाई, सारी दुनिया कहावै सै, मेरा भी मन कर गया, मेरा बेटा नौकरी लाग रहा है, अर किमे तो मिलना चाहिए, सुक्का पाका छोरे नै क्यूकर ब्याह ल्याऊं मैं? तेरा छोरा सरकारी लाग रहा ना, तो एक काम कर, बेच दे मन्नै। मन्नै तो रिश्ते की हाँ न्यूए भरी थी कि बढ़िया छोरी सै, संस्कारी पाओगी, अपना घर बसा लेगी। तो बेटा, के गलती होगी तो बता तो दे। गलती तो न्यू होगी, अगले नै अपना घर बेचना पड़ेगा, ब्योंत तो कोनी उनका। इसे के जमा धरती में टिक रहे हैं, घर भी बेचेंगे वह। माँ, तेरे घर में तनख्वाह आवै है, जब तन्नै बात आवै है। आज तनख्वाह ना आंदी हो ना, हम दिहाड़ी मजदूरी करदे हों, तो बेरा पाट ज्या अर मोटरसाइकिल कुकर आवै है। बेटा, उसका बाबू धोरै धन सै, वो मुँह मरू मरू करे सै। हाँ, सेठ सै वो तो, सेठ का लाग रहा सै। क्यों? तिजोरी में। क्यां तै कोनी उनका खर्चा है के है, अर ये छोरी ब्याही जांगी, पाछै रहवेगा के, करेगा के उस धन का वो? बूढ़ा आदमी सै, पिलसण पिलसण में काम चला रहा सै। मान गई मैं, पिलसण थोड़ी आवै सै। अरे वो ठेके के खेत पाड़न ला रहा, उसकी कमाई कड़ै जा है? माँ, किसी बावली बात करे है? अपने गाम में देख ले, कितने लोग ठेके नै किल्ले लेवे हैं, बना ली कोठी, किमे कोनी आंदा इसमें। कदे तो राम बरस जा है, कदे आंधी आ जा है। खेतियां में इतना ए बचदा हो तो लोग क्यों नौकरी कानी भाजैं? अर एक बात बता दूं हूँ, पहले तो वो छोटला नाट्या था ब्याह खातर, अर तेरी या ए जिद रही ना तो ब्याह मैं भी कोनी करूँ। ना बेटा, बहक गई थी मैं, कोई बात ना, दे देंगे बेरा, किमे कोनी चाहिए। हाँ तो अगले धोरै फोन कर दे तू ए, our new कह दिए गलती होगी जी म्हारे पै। ठीक सै, कर दूंगी। अगले जी नै पूछ के दे देख, के बन रही उनके गेली। ठीक सै बेटा, कर दूंगी मैं फोन। बाबू, दोबारा जाऊंगी मैं बाजार में। इब को तो दिव्या की पसंद पसंद का कपड़ा आया है, मैं अपनी पसंद का लेके आऊंगी। तो दिव्या सही ल्याई है बढ़िया, जो थमनै सासरे में पहरने हैं। या पहरै है तड़कते भड़कते रंग बाबू, अर मन्नै पसंद है सिंपल कलर। तेरे हिसाब की लेके आई हूँ, छोटी भाण है तू मेरी, मन्नै बेरा तन्नै के पसंद है। और लेक्चर ना दिया कर, मेरे भीतर बड़ रही है कि मन्नै के पसंद है के नहीं, बकवास कर रही। अर बाबू, मेरी टूम टाम। शर्म कोनी आंदी तन्नै? बड्डी भाण सै या, मेरे आगे भी न्यू बोलेगी। कोई ना बाबू। यो सही है बाबू, मैं कुछ भी कहूँ ना तो थारे दिक्कत होवे होवे है। तू छो में ना बाबू, तन्नै सारा बेरा, इस तै बात करती छो में आवे। ये ब्याह हो जाओगा ना, सासरे की जिम्मेदारी पड़ेगी और सासू की डांट, आप समझ में आ जाओगी इसके। किमे समझ में कोनी आवै इसके, वो जींस जांस ठा ल्याओगी, भूंडे को लागेंगे सासरा में। बाबू, मैं सारे सूट लेके आऊंगी, हर बार मन्नै गलत ना समझा करो, कई बार मैं ठीक भी होया करूं। गलत कोनी समझदे, बालक बुद्धि तेरे में। तकाजे तै ब्याह नहीं हो गया हमारा, थोड़े दिन रह रहे हैं, सासरे चली जाओगी। और मैं तन्नै कहूँ, ये रीति रिवाज ही गलत बना दी। चिड़िया तो पिंजरे में रहे ना अपना बाप धोरै, तो बढ़िया होवे ना। तो किसकी बेटी घर में रही है, ब्याह तो करना ही पड़ेगा। तो फिर बाबू, मैं तो ना ब्याह के पाछे 10 दिन डटण आया करूँ तेरे धोरै, और 20 दिन उड़ै रहा करूँ। ठीक सै बाबू? या तो धक्के मार के काढनी पड़या करेगी। धक्के मार के कोनी जाऊँ मैं। और मैं ना अपनी सारी सहेलियां ने बुलाऊंगी बाबू, मेरी जितनी भी सहेली दूर की, उन्हां का खर्चा करूंगी और बढ़िया बढ़िया कपड़े लेके आऊंगी। और सूट भी ना पूनम धोरै सिमवाऊंगी, सारे डिजाइन आले। वा देख, कुकर रोण लाग रही। चली जाऊंगी ना बाबू, मन्नै बेरा इब्बे कहवां हाँ, फिर कोनी आण दे कोई भी। और ये फिर बाप का प्यार दुलार उड़ै के मिलेगा ना। सच्ची पूछो ना, एक दूसरे ने देखण ने तरस जावांगे। के बात दिव्या, मैं मर जाऊंगा के? बाबू, नू क्यों बोले है? बाबू, किसी बात कहण लाग रहा तू? अगर तेरे कुछ होगा तो म्हारा के होगा? फिर या कहण लाग रही रे, सबकी बेटी ब्याही जा है, बस भगवान ने भाई थारी माँ खुशी कोन देख पाई या। और एक भाई होंदा तो सारे रंग चा करदा, आंदा जांदा। हर चीज की कमी हो, पर तन्नै कमी पूरी तो करी, एहसास तो होवे बाबू। फिर तो हमने भी तो कमी कोन छोड़ी, कदे महसूस ही कोनी होण दिया कि मेरा बेटा कोनी। जब तो कहूँ बाबू, तू मेरा ब्याह ना करे, इसका कर दे चुड़ैल का। या है लड़ी जा छोरे की ढाल, हमेशा या याद कोनी आण देंदी कि मेरा बेटा कोनी। बेटे की याद भी ना हो बाबू, मैं ना 24 घंटे फोन करे रखा करूँ, के करे बाबू, किमे खा पी ले, जिस तरह वो कह रहा सासू नू कहोगी, जब देख अपने घरां फोन करे जा, ओ नहाण की बताओ, खाण की बताओ, सारी चुगली लगा दे अपने घरां। हाँ ना बाबू? या मेरा जी लाई राखेगी बाबू उड़े। जी कोनी, आपकी सासू के कान खाओगी और वा मन्ने फोन कर करके परेशान करेगी। के मतलब? मतलब के, किमे समझ में कोनी आंदा इसके। बालक बुद्धि बाबू। आगे जाणा है, के करणा है। ओ बाबू, ठीक सै, वो घर में जाकर रहणा है तो रोटी सब्जी बनाणी है बस, और करणा के? देख, तेरी भाण के ना उस तरह रहिए। कदे आड़े की ढाल वो छोरा पीट दिया था उस दिन गली में, वो किसे सिर पर चढ़ जा। पर उल्टा ना बोला था बाबू, दोबारा जाके पीट कै आऊं उसने। बावली ना होया करे। अर किसे ने पिटण का काम ना चाल्या करे। तो दिव्या, बाहर कूड़ा गेरे है बार बार में। तू छोरी जात सै, तन्ने सारी चीज समझणी पड़ेंगी। इस समाज के हिसाब तै चालणा पड़ेगा। ठीक सै बाबू। जिद्दे कहूँ हूँ, अपनी भाण के ना उस तरह रहिए। हमने तो समझा देगा बाबू, अर म्हारी विदाई के बाद अपणा आपने समझा लेगा। जो अपणी बेटी बिना रोटी का टूक कोनी खावे। तो बेटी, आती जांदी रहियो थम। एक बार आ जाएगी। बाबू ना, या कोनी आवे, मैं आ जाऊंगी, पूरा महीना डट के जाऊंगी आपके धोरे। ठीक सै? ठीक सै। और मैं टिफिन भी लगवा दूंगी आपको, फिर रोटी भी ना बनानी पड़े, है ना दिव्या? मैं रोटी लाऊंगा। नहीं, ड्रामे करे ना बाबू। हाय बाबू। जिस दिन तन्ने इस महत्व का बेरा पाट जाएगा ना, तेरे आंसू भी कोनी रुकेंगे। इब तू जिम्मेदार कोनी हुई है, जिम्मेदारियां का बोझ तेरे पर पड़ेगा ना, वो चीज तेरे धोरे कोनी होंगी, फिर तू याद कर करके बहुत रोओगी। बस भड़क कोनी देणा चाहता तन्ने मैं। ताई, घणी बड़ी समस्या होगी। के हो गया? होगी के? वा छोटी आली छोरी पां ठागी। पां ठागी? के मतलब है? भाई, वा किसे छोरा गेली भाजगी। कर दिए माँ पर थल्ले। मैं पहला ही नाटू था कि मैं छानबीन कर ल्यो रिश्ता करण तै पहली। अरे भाई, सारी छानबीन कर राखी थी, मैं जाणू था अच्छी ढाल, सारी आण जाण थी उनके। तो फिर किस तरह पां ठागी वा, छानबीन कर राखी थी तो? भाई, भीतर में किसे कानी कोनी झांक्या जावे। बाहर का आदमी किमे दिखे, भीतर तै किमे पाया करे। तो संदीप, इब हम दूसरे ने भी कोनी ब्याहवां उड़े, कह दे अगले ने। किसी बात करे माँ? क्यों? छोट आली छोरी तो भाजी है, इसमें बड़ आली का के कसूर है? कसूर क्यां तै कोनी? भाई, खून ने तो एक सै। हाँ। छोट आली ठागी तो बड़ आली भी ठा जाएगी पां कोया। भाई, घर में पांच आदमी होंगे ना, पांचू बराबर कोनी पाया करे। ठीक सै। भाई, असर आए बिना रवे कोनी। वा संस्कारी है। वा छोरी बढ़िया है, मन्ने देख राखी दाऊं अच्छी ढाल, और फोन पे बात भी करे मेरे गेली। तो किमे कर दियो भाई राजवीर, एक तर लाख तक कोनी ब्याहवां। उस बरगी बहू ना मिले तन्ने। ना, क्यों कोनी मिलेगी? जरूरी कोनी छोट आली भाण इसी है तो बड़ आली भी इसी होगी। सुनो ताई, अगला कानी तो देखो, के बीत री है, तड़के का ब्याह सै। चाहे कद्दे का हो भाई, मैं तो मेरे छोरे ने ब्याहूं कोनी। संदीप। इसे खानाबदोशां के ना कोनी ब्याहूं। मेरी माँ ने करण दे, तू कह दिए, बरात आओगी उनने घर में। एक तर लाख तक कोन जा, न्यू कुकर कह दे, मेरे ऊपर का चल जाएगा के? अरे तो उनकी भी तो इज्जत जावे इसमें। वा भाजगी जिद इज्जत कोन गई के, अर वा छोरी रह जाएगी जिद इज्जत जाओगी, है? उसने तो कर दिया, आप ही भी उनने बरगे हो जावां। अच्छा, इसे गए बित्ते घर की मैं तो कोन ल्याऊं भाई। एक काम कर ले ताई, तू मान जा और चालो तड़के ब्याह ने। अगले का रिश्तेदार आ रहे, कढ़ाई चढ़ रही, सारा काम हो रहा, टेम पे क्यों नाटण ला रहे, और थारी बेइज्जती हो जाएगी। ठीक सै, नू ना मर जाए बेचारा किमे खा पी के, बूढ़ा गरीब माणस है। वा आड़े पाछे भाजगी तो दूसरी, फिर के करोगे? फिर रह जाएगी इज्जत? भाई, घणी लंबी सोचे है तू तो। लंबी के सोचे है? मैं तो शुरू ही नाटू था माँ तै। क्यां तै कोन रिश्ता? ना, क्यां तै कोन सोचां, सोचांगे या बात है, मजबूर सां हम। माँ, क्यां तै एक के बाद की जिद बांध रहे हो? जब कह दी, उसे छोरी ने बहू बना के ल्यावांगे इस घर में। भाई, कोन ब्याह के ल्याऊं, थारे में कोई कमी कोनी, अर ना म्हारे खानदान में कमी। अच्छी नौकरी लाग रहे हो अर बढ़िया रिश्ता मिल जाएगा हमने, ठीक सै ना? के ठीक सै माँ? मन्ने तो किमे ठीक कोन लागदा। तन्ने तो क्यां लागत आ, तेरी तो बात होवे है ना। ताई, रोला ना करो, जै थाम नी ब्याह के ल्यांदे ना, कोई दिक्कत कोनी, देश मरया कोनी है। किते न किते बातचीत करूंगा अर को मान जाएगा, अगले की इज्जत तो मैं बचा दूंगा। हाँ, ना मरया तो देश, जा करा दे ब्याह पर थल्ले। अरे रुक जा रे, तू भी फालतू बोले। अरे संदीप, कह दिए, जा तू, आओगी बरात। ठीक सै भाई। ना भाई, झूठा झांसा ना दिए, कोनी आवे बरात। चलो, मैं तेरे वाली बात मान लूंगा। हाँ। नहीं मानता, घर में बड्डी स्याणी तू है। बस तो फिर, अर क्यां तै जिद्दी ला रहा है तू? कोन जावां ब्याहण नै, अर जागा तो मेरी लाश के ऊपर तै जागा, ठीक सै नै? लग गया ये तो आज तै काल। तेरी ए चालेगी आड़ै इस घर में। तो माँ थम करण के लाग रहे, नू तो देख ल्यो। ओ भाई, माँ जो करण लाग रही, वो ठीक करण लाग रही है। इन तै बढ़ के किम्मे कोनी, या गलत कोन करै। के मुंह दिखाऊंगी, हैं? खानदान का बट्टा ला दिया उननै। अपने रिश्तेदार आ रहे, हम किते और ब्याह ल्यावां, म्हारै कमी थोड़ी सै। ठीक सै बुआ, शाम ताईं आ जाइए। बाबू, बात करनी थी आप तै। मेरा ना के है, आज तड़के ही इतना जी सा घबरा रहा है, ना तो कुछ खाण नै जी कर रहा, और ऐसी अजीब सी बेचैनी सी हो रही भीतरले में, नू आग लग रही, जणू किमे अनहोनी सी होगी। किमे ना हो बेटी, जी सा तो नू घबरावै है, ब्याह का काम है, नींद कोनी आ रही दाऊं। वो तो ठीक है, अब 10 बार तो मैंने गुंजन कने फोन कर लिया, बोली मेहंदी में अपनी भायली कने लगवा के आऊंगी। अब तक ना तो वा आई ना मेरा फोन ठा री, और मेरे तो वा ए लगावेगी ना, काल बरात आवेगी और इब तक मेरे हाथ पे मेहंदी ना लागी है। काल थम चली जाओगी बेटी, मैं एकला हो जाऊंगा। इतने दिन तै मैं या बात बोल रही थी ना, मन्ने के समझावै थे, या तो रीति रिवाज है, बेटी नै एक ना एक दिन तो जाणा ही पड़ेगा घर छोड़ के। और फिर मैं मर थोड़ी ना गई, ब्याह ही तो करा है मेरा, कन्यादान करां पीछे बेटी अपणे घर नै खूब आ सकै है। बेटी नहीं होनी चाहिए, या बात मैं आज कहूँ। क्यों? क्योंकि वा पराई हो है, कितना लगाव हो जाए उससे, और फिर एकदम छोड़ के चली जाओ। बाप इतना सोचै है तो या बेटी भी तो सोचती होगी, जिस बाप नै पाली पलोसी 20 साल की कर दी, के उस बेटी का इस आंगन तै बाहर जाण नै जी करेगा? के रीति रिवाज बनाए हैं समाज ने? सै तो गलत बाबू, और नू भी कहवै है, ये तो पाप के और वे धर्म के। जन्म देण वाले ही पाप के होगे। ठीक सै, छोड़ इन बातां नै। तन्नै मीठा दूध पसंद है ना? हाँ। हाँ, आज आखिरी बार अपणा बाप का हाथ तै पी ले। आखिर के बेरा कोई प्यावैगा ना प्यावैगा। किसी बावली बावली बात करो बाबू, मेरा तो आप जी ठिकाणे नहीं, ऊपर तै थम तसल्ली देण की बजाय मेरी गैल बहकी बहकी बात कर रहे हो। दूध तो मैं भी पी लूंगी, और आखिरी वाली बात क्यों होगी? एक ब्याह के बाद बेटी पराई हो जाए ना, उस तरह का हूँ मैं। ले। इब आप भी पी लो थोड़ा सा। कह्या करो ना आप, चीज बांट बांट के खाणी चाहिए, और यो तो फिर भी मीठा दूध है। सही कहे, आगे फेर कदे के बेरा पी पावां ना पी पावां। क्यों बाबू, आगे क्यों ना पी पाओगे? के था बाबू ये दूध में? अजीब सी वा हो रही मेरे तो। पहली जी घबरावै था और अब तो और भी दुगना जी घबरावै है। दिव्या, मेरी बात सुन बेटी। गुंजन भाजगी। हैं? हाँ। ना बाबू, इसा थोड़ी हो सके। वो तो चाव कर रही थी, अपनी पसंद की टूम लेके आई है, कपड़े लेके आई है। नू थोड़ी ना चली जावेगी वा। नू ए गई वा। और दूसरी बात और ध्यान तै सुन ले। दिव्या, वो बरात भी कोनी आवै तेरी। क्यों? तेरे ससुराल का फोन आया है, मतलब जिस घर की एक बेटी भाजगी, उस घर की दूसरी बेटी नै कोनी ब्याहवां। बाबू। और आखिरी और तीसरी बात यह है। कुछ भी मत बोल बाबू। सुन, सुन, सुन। कोई बात ना होगी, तू टेंशन मत ले। दिव्या, इस दूध में जहर था। जहर? हाँ। तो बेटी, मेरे धोरै चारा के था? जिसकी एक बेटी भाज गई, दूसरी बरात। बाबू।